16 सामान, कितना रुपये पकड़े? हाँ, और तो कितना सामान है, तो ये 100 रुपये के। और यहाँ पास आप मन ला देख सकथो, यंत्र हरे, देख सकथो संगवारी हो, पूरा हनुमान चालीसा पढ़त हे। यहाँ पे भक्तजन बैठे हुए हैं, ये देख सकथो यहाँ पास। ये देख सकथो ये पास, और यहाँ पे देख सकथो श्री राम जी। ये देख सकथो बहुत ही प्यारा यहाँ पे आरती चलत हे। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family blog में। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, आज मैं आप मन ला लेके आए हरव अपन कवर्धा के खेड़ापति दादा के दर्शन कराए बर, काबर कि आज हरे मंगलवार और यहाँ पे मंगलवार के बहुत ही भव्य पूजा आरती होथे और भक्तजन के भीड़ लगे रहिथे। तो चलो संगवारी हो, आप मन ला पूरा मंदिर के दर्शन कराहूँ। तो आप मन देख सकथो संगवारी हो, आज हरे मंगलवार, तो हमार खेड़ापति दादा के या दरबार में बहुत ही ज़्यादा भीड़ लगे हुए भक्तजन के। यहाँ पास आप मन देख सकथो। तो आज हमन आप मन ला मंगलवार के दिन, शुभ दिन में आप मन ला दादा के दर्शन कराबो। तो आप मन बने रहना हमार वीडियो में। अब देख सकथो, ये पास देख सकथो, सामने में नारियल के दुकान भी लगे हुए हैं। नारियल अगरबत्ती यहाँ पे मिलथे, ये देख सकथो आप मन, ये लाल कपड़ा में बंधे हुए हैं। चोला सामान कितना रुपये पकड़े? हाँ, और तो कितना रुपया? 110 रुपया। तो यहाँ पे देख सकथो संगवारी हो, ये पूरा चोला सिंगार हरे, मतलब देख सकथो ये जो है हनुमान जी के पूरा ऊपर सिंगार करे जाथे, आप मन देख सकथो यहाँ पे। और आप मन ला लेके चलथन अभी अंदर की तरफ। बहुत ही सुंदर सा यहाँ पे पीपल के झाड़ है मंदिर के सामने। और यहाँ पास देख सकथो, ये हरे हमार खेड़ापति दादा। यहाँ पे देख सकथो संगवारी हो आप मन, यहाँ पास भी आप मन देख सकथो, सामने में नारियल दुकान लगे हुए हैं और यहाँ पे थाली में भी नारियल सजे हुए हैं। तो कितना सेट है भैया थाली? ये 50 रुपये और वो 100 रुपये। अच्छा, ये जो सामने 50 वाले हैं, हाँ। तो यहाँ पे देख सकते हो आप मन 50 रुपये के। और ये जो थाली में लाल कपड़ा के साथ जो है, ये 100 रुपया। चोला का सामान। चोला का सामान है, तो ये 100 रुपये के। और यहाँ पास आप मन ला देख सकते हो, यंत्र। यंत्र हरे, ये सब यहाँ हनुमान मंदिर में चढ़ाए जाथे, वो पूरा सामान आप मन ला ये पास मिलही। ये देख सकते हो आप मन। तो आप मन ला लेके चलथन अभी हमन ह अंदर की तरफ। यहाँ पे देख सकते हो भक्तजन आए हुए हैं, पूरा भीड़ भी लगे हुए हैं। तो यहाँ पास आप मन देख सकते हो संगवारी हो, पूरा हनुमान चालीसा पढ़त हे। यहाँ पे भक्तजन बैठे हुए हैं, ये देख सकते हो यहाँ पास। और यहाँ पे सामने में भीड़ भी बने हुए हैं। तो यहाँ पास आप मन देख सकते हो संगवारी हो, ये में लिखे हे हनुमान चालीसा। यहाँ देख सकते हो आप मन पूरा। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, यहाँ पे दीदी, दाई, बहनी, भैया सब झन आए हुए हैं हमारे खेड़ापति दादा के दर्शन करे बर। तो यहाँ पे आप मन देख सकते हो, भक्तजन बहुत ही श्रद्धा भक्ति के साथ यहाँ पे दर्शन करे बर आए हुए हैं। तो आप मन यहाँ देख सकते हो, ये भैया जो है, ये देखो टीका लगात हे और यहाँ पे चरणामृत वगैरह भी लेत हे। यहाँ देख सकते हो आप मन। तो आप मन भी आके यहाँ पे खेड़ापति दादा के दर्शन कर सकते हो। ये देख सकते हो, सब तरफ हनुमान चालीसा पढ़त हे संगवारी हो। तो देख सकथो आप मन यहाँ पास। तो यहाँ पास से आप मन देख सकथो संगवारी हो, बहुत ही करीब से ये देख सकथो, बहुत ही भव्य विकराल। यहाँ पे देख सकथो हमर खेड़ापति दादा कवर्धा के, यहाँ देख सकथो आप मन। अउ आप मन ल लेके चलथन ये तरफ, जहाँ पे राम जी के भव्य मूर्ति बने हुए हैं, तो दर्शन कराबो आप मन ला। तो यहाँ पास आप मन देख सकथो, ये देखो भव्य हनुमान जी के भी मूर्ति है, यहाँ देख सकथो आप मन, ये देख सकथो ये पास। और यहाँ पे देख सकथो श्री राम जी के भव्य मूर्ति बने हुए हैं संगवारी हो, ये देख सकथो। बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर ये दिव्य नज़ारा आप मन देख सकथो। ये हमर खेड़ापति दादा के मंदिर में देख सकथो, बहुत ही बढ़िया विराजमान हवय। हमर कवर्धा के सुप्रसिद्ध मंदिर हरय ये खेड़ापति हनुमान, जहाँ पे आज आप मन ल लेके आए हुए हन। दिन मंगलवार के भव्य यहाँ पे पूजा आरती होथे, पूरा भक्तजन आथे संगवारी हो, आप मन देख सकथो यहाँ। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, ये हरे खेड़ापति दादा हनुमान मंदिर। यहाँ पे देख सकथो हमर कवर्धा के, जहाँ पे मंगलवार के यहाँ पे पूरा भक्तजन आथे और पूजा पाठ करथे संगवारी हो। तो आप मन ला भी हमन आज लेके आए हुए हन मंगलवार के ये पावन बेला में, तो आप मन भी दर्शन कर सकथो। यहाँ पास देख सकथो भव्य मूर्ति बने हुए हैं हनुमान जी के, और वैसे ही सेम देख सकथो ऊपर में राम जी के मूर्ति बने हुए हैं। तो ये हरे हमर कवर्धा के हनुमान मंदिर, यहाँ देख सकथो आप मन। ये तरफ देख सकथो पूरा भक्तजन आए हुए हैं पूरा ही। और यहाँ पे देख सकथो ये हरे खेड़ापति दादा, जो आप मन ला दिखा देथन संगवारी हो। ये तरफ यहाँ पास देख सकथो आप मन। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, खेड़ापति दादा के दर्शन करे बर यहाँ पे मंगलवार के दिन कुछ खास ही भीड़ बने रथे। तो ये देख सकथो, आप मन ला तो मैं पूरा अंदर से पूरा मंदिर के दर्शन कराया हूँ और खेड़ापति दादा के भी दर्शन कराया हूँ। यहाँ पे देख सकथो, कंटिन्यू भक्तजन बने हवे, आते रथे, जाते रथे। यहाँ पे देख सकथो, भीड़ भी बने हुए हैं। तो अगर आप मन ये खेड़ापति दादा में नहीं आए हो, दर्शन नहीं करे हो, तो जरूर आना। ये हमर खेड़ापति दादा, ये देख सकथो आप मन। तो संगवारी हो, देखे हो ना, ये हरे हमर खेड़ापति दादा, जहाँ पे आज आप मन ला लेके आए रहेन संगवारी हो, दादा के दर्शन कराए बर। और ये देख सकते हो, बहुत ही जबरदस्त यहाँ पे नज़ारा है और भक्तजन कंटिन्यू यहाँ पे आत रथे। अगर आप मन नहीं आए हो तो हर मंगलवार के यहाँ पे बहुत ही बढ़िया यहाँ पे दर्शन मिलही आप मन ला, तो आके यहाँ पे आप मन दर्शन कर सकते हो खेड़ापति दादा के। यहाँ देख सकते हो, भीड़ भी बने हुए हैं अंदर में। तो संगवारी हो, ऐसने आप मन ला नया नया वीडियो देखना रही तो हमर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।